देश परदेशेमा नानक्याती तो मोटे ताणो से वात प्रबोधन आणि सामाजिक, शैक्षणिक ही वात देश परदेशेत केतो हिंडच। कारण मा आज पुण्यतिथी निमित्त भजनेन सुरुवात करेवाळो छू। आणि हमार एसे बेटे जको याडी बाप छ, या हमार भाई बहन छ, एनुर कडेती म आशीर्वाद मांगू छू। आणि ओ शारदा भवानीन, ज्वालामुखीन, मारे गुरुरे आशीर्वादेती आज देश परदेशेमा, सारी भारतेमा आज देवळे पर कॅसेट जे वाजरी छ आपणे गुरुदेवेर मोहनदास बाबार छ। घडीभर लोक सांभळच। एक मा बासरीवाळ मातान अर्जी करू छू, हे भवानी माता, हे माता, आज भजनेम आजो आणि जिभे पाताणी बोलाजो। कारण प्रार्थना वंदन करू छू। ओ अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो बालराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु सेवालालासी। पंढरीनाथ महाराज की, जगदंबे मातोश्री, सेवालाल भगवान की। ओ श्री जगदंबा हाक मारू भवानी, तुन याडो लागनी माओ। धने धने विराजळ माओ। ए श्री जगदंबा, मारी अंबा भवानी, तुन याडो लागनी माओ। तुन हाक मारू छू रे। ए मोहनदासेरी याडी आजो जननी, तुन हाक मारू छू नी माओ। धने धने विराट माओ। कारण प्यारे भाई, ये वात, अरे माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठाकिले। माता, तारो आशीर्वाद छ, तारो आशीर्वाद छ करन पुण्यतिथी सोहळा वेरो छ, सोहळा। वेरो छ। सोहळा वेरो छ, सोहळा। वेरो छ। कारण याडी बापेर आशीर्वाद ई आजेती छेनी, अनंत काळेती छ। करताणी हाक मारू छू याडीन। हाक मारू छू याडीन, मारे जनमेवाळीन, साई वेजो तुई मन। हाक मारू याडी तोन, हाक मारू याडी तोन, आलो लाग भजनेमा, साई वेजो म दुनियान। कारण अंगाडी याडीर आशीर्वाद छ। हा, मातार आशीर्वाद। जना म सर्वस्व। ओ याडीरे कृपाती, मार गुरु माऊलीर कृपाती, मोहनदास बापूर कृपाती, आज कीर्तन कररो छू, प्रवचन कररो छू, पंचरंगी कार्यक्रम कररो छू। अरे, गुरु कृपा झाली तयाची इमारत फळाली, इमारत फळा। कारण म रात दन याडीरानी गुरुर धावा करू छू, धावा। धावा करू छू, धावा। मन गुरुर भरोसो छ, भरोसो। भरोसो छ, भरोसो। कारण कूछू। गुरु मोहन मारो मन भरोसो तारो। गुरु मोहन मारो मन भरोसो तारो। वा रे भाई। हर प्रांते नाम कमायो, ध्यान लगा दे सेवा। माया करी कोनी बापू भगवान मानू छू बातोना। वा भाई। अरे, धान खाऊन धणीरो न गीत वीरारो। हा? धान धणीरो खावचा आणि गीत वीरारो गावचा। अरे, आपुलाची देव एक करुनी घ्यावा। एक गुरु पर निष्ठा रकाड, तार नाव पार लंगावच। नाव लंगाव कवी मोहनदास आनंद दुकरेरी। और सारू र 100% तयारी छ मारी। वा भाई। लाखों गुरु है जगत में, लाखों गुरु है जगत में, पर ये कहीं नहीं काम का। स्वार्थ के लिए डंका बजाते अपने अपने नाम का। अरे, जे गुरु, अरे गुरु कसो करीचा? हा, गुरुनी शेला नारळ लेवाळो कोनी। अरे, गुरु जन्मेर हित करेवाळो चावच, जिंदगीर हित करेवाळो चावच। गुरु कनेर आज दवाई लेला, सात जन्म खुटेनी, सात जन्म। मार सरीक अज्ञान मनक्यान। मार सरीक म अज्ञान मनक्या छू, म्हणजे काय की तम बोल रहे हो भा, के रहे हो की अज्ञान कु केरोच। मन लखणो सुद्धा कोनी वेतो, पण गुरुरे आशीर्वादेती मन लकेन सुद्धा लगो। ओर कृपा वेगी, ओर कृपा। ओर कृपा वेगी, कृपा। ज्ञानेश्वर महाराज राहणार नायगाव, इंदूर समदी 51 रुपया आयच। करण कूछू, करण कूछू, गुरु कनेरी मागो दवाई रे, काही कोनी पडो रे माई रे। बापू कनेर मागो दवाई रे। गुरु कनेरी मागो दवाई रे। गुरु कनेरी मागो दवाई रे। गुरु कनेर मांगो दवाई रे, काई कोनी पडो हिरमाई। गुरु कर जन्मेरो हित, मजबूत बांध तारी भीत। रे जन्मेरी कमाई। गुरु कनेरी मागो दवाई रे। हनु छू, करण कूछू। अरे, हमारो भ्या वेगो महाराज, कतेरो माळंगी वाळो हरी महाराज। अब ई बजेट चालू छ। अबाल राजूदास महाराज को बजेट कुणसो चालू छ की येर कना फिसक, येर माडी कना पड। अरे बाबा, कवटा भरतानी मीराबाई रोयेन लगी। बेटा, को विय तमारो? राम टाळे, अरे आपण तो 6-6 बळदेर, 8-8 बळदेर इजारदार विया, पण जेर घर कस्तुरी वेती उठेती, रतन सिंग राजा घर, ओर छोरीर वात केरो छु। ऊ सुद्धा थकगी आणि रोयेन लगी। गुरु कर जलमेरो इत मजबूत बांध तारी भीत, वेजा जलमेरी कमाई रे। गुरु करेरी मागो दवाई रे। चालू विषय हमारो परसरामजी भिया, इंदूर सामती कवन आयचं। आणि हा, अरे ई वात म कतई कूछू। बाबा, दया करो रे, एकमेके प्रेम करो, एकमेके पर विश्वास रखाड़ो, एकमेके बदला स्वाभिमान रखाड़ो। ओर कना आचो विय, ऊ छेनी, ऊ बजेट छोड़ दिने, करन कूछू। सत्यशीलेती जगेमा रेणो, जू बोलावा छोरे वागणो, वेजा जलमेरी कमाई रे। गुरु करेरी मागो दवाई रे। बोलावे तैसे चालावे। आवडी भली मीराबाई, लोकू सारू रोज, बेटा, को विय तमारो? तमार चेहरे तेज छेनी। हा, बगर मुंडो धोयेर पाणी पिवणा 1 लीटर भर, जना चेहरे तेज रच। ये वात अनुभवेम छ। ओर नंतर ब्रश करणो लागच। हा, लाख रुपया लाळ गमादा छा। ये गुरु लोक कच आपणेन, सद्गुरु माऊली कच, अंगाडी स्वतः बणो, पण दुसरेन बणाव, दुसरेन बणाव। स्वतः तर जाव, दुसरेन तराव, दुसरेन। जना शेवटेर गवळणेम कूछू म, शेवटेर गवळणेम कूछू, भक्कम काई बोलेर छ। अरे उद्धार बणेर चावच मनक्या। ऐसी बोली बोलिए कोई कहे ना झूठ, ऐसी जागा बैठे कोई कहे ना उठ। कोईच न केयचा तोन, सेती प्रेम कर, भलाई तोन खराब केय न। कारण म शेवटेर गवळणेम कूछू। बापू तारी वाजडी रे, वाजडी वाजरी जात। गोविंद तारी मुरली रे, मुरली वाजरी जात। गरीब तारी माया रे, उमरी सारी गजारी जात। बापू तारी। वा भाई। हमारो हरी महाराज दत्तपंथीम छ। गडबडीती बोलेर आदत छ होना। बराबर छ, ओर काई चुकरो कोनी। पण म ईज वात कूछू, हरी तारी वासळी। वा रे भाई वा। गजब तारी माया रे, उमरी सारी गाजरी छ। महाराज रे, ओंदूर वर्णन कोनी करते आरो आपणेन, शेवटेर गवळण केरो छु। बाबा, एक दन मार गुरु आष्टान आवगो। फुलसिंग काका आयो कोनी, जना सुभाष भ्यान म झिल दिने। हा, लगन लगावण लागे, जना स्वर आवच। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। वो तो गली गली प्रभु गुण गाने लगी। बापू तारी वाजडी। ठीक छ बेटा कला। रो मत। म आज आवगी तमार सारू। पीवो, आव कलागो, दूध पीवो दूध। मार घर दूध पीवो, तमेन दूध मळेनी। मीराबाईर खर पूजा वेती। काले ना हमारे तुळशीराम महाराज, तुळशीराम महाराजेर फोन आये तर आपणो गुरु आरो छ कलागो। कोनी बाबा, म गावडी सारू खड काटरो छू, म गावडी सारू खड काटरो छू। गुरु माऊली हनु कोनी को मन, जे दन मन प्रसादी दिनो छ, वो दन को की तू उरी वेळेम कार्य कर रे बेटा। मार कन हनु आजो मत। खरन कूछू, हाक मारू आरी तोल आवे लागा बाबू, तोला कराला तयारी रे। ए अंधकारे माई डूबे आमा लोक, बावाळे नावे रे आमा सारी रे। ए दया रे दतारी रे। ए दास तोन हात जोडा। वा भाई वा। खरन कूछू बाबा, ये बात, अरे, मांगे से न मिले मोती, न मांगे से मिले हाथी। बाबा, ये बात केर सारू छ? ये बात, जेर गाडी अटकी, म कई कोणा देखू छू जंगलेमा लकडीन गो, भारो सुद्धा आपणा इनी मार कपडा ओला जाय कला, वो सिस्टेम छ। अब मीराबाईर काळ छेनी। हा, वो सिस्टेम छ की येरो कना धक्को लाग घरेन, आणि येर बरबादी कना, बरबादी कना। आणि बापू शेवट म मार गवळण छ। आणि ये मामा सेन हात जोडन कियो। मार याडी बाप छो तम, मार भाई बेन छो प्रकाश भ्या, सेन केरो छू, सेन केरो छू की सारी जत जाऊ छू वत लोक मन भांडरे छ। अरे तमार महाराज लोक कसे वेगे बा, काय वेगो? हा, पाचवीर वक्ती बा कमा जाय लागे रे बापू, मार रिस मत करजो। जेन तारीख छ चोको जाओ, स्वाभिमानती जगो, तम हमार औलाद छो, तम हमार लोई छो, लोक त्रास कररे छ। एर सारू हात जोडन विनंती छ बापू, मार शेवट अर्जी करू छू। आडो लाग रे खेलाडी बदले।